भुइयां 2 ह सर लोगन मन ला का संदेश देवत हे अइसे? भुइयां 2 जो है पूरा समाज ला ये संदेश देथे कि नशा जो है ना बहुत खराब चीज है और हमर राज्य, गांव, राज्य, शहर और पूरा देश ला नशा मुक्त होना चाहिए। अमलेश नागेश के साथ तो बहुत सारा प्रोजेक्ट करना है, लेकिन तीन पिक्चर हमर मन के अभी पोस्टर आ चुके हैं, वो पिक्चर तो होही। कमेंट भी बहुत करत रहिस हे। ये भुइयां जो है अमलेश नागेश के और राज जो है अमलेश करे। क्या बात। जय जोहार संगवारी हो, देख सकत हव हमर बीच छत्तीसगढ़ के फिल्म निर्माता जेन अब्बड़ अकन फिल्म बनाथे संगवारी हो, मोहित सर। तो सर, आज भुइयां 2 लगे हवय, वो आप मन के फिल्म हरे, का बोलना चाहत हव सर? मैं सबसे पहले सबला धन्यवाद, आभार, प्रणाम करना चाहता हूँ। बहुत खुशी होती कि मोर छत्तीसगढ़ वासी मन, हमर सिनेमा प्रेमी मन बहुत आशीर्वाद देते हैं। तो सर, अभी अमलेश नागेश बहुत धमाल मचावत हे फिल्म में, का बोलना चाहत हव? ये अच्छा प्राउड वाला बात है कि हमर गांव के एक झन लइका उठ के शहर में आइस हे और धमाल मचात हे, ये तो सब बर प्राउड के बात है। तो सर, दिलेश साहू सर पूरा फिल्म में बनई पहिन के निपटा दिस, एकर बारे में का बोलना चाहत हव? वो ओकर कैरेक्टर वैसी बने रहिस हे कि ओला वैसने ही करना रहिस हे, ओकर सेती बनई पहिन के निकाल दिस पूरा। तो सर, वो दिलेश साहू एकदम आज बहुत जबरदस्त पूरा एक्टिंग करे हवय फिल्म में, तो का बोलना चाहत हव? अब वो बहुत अच्छा कलाकार है, दिलेश साहू जो है बहुत अच्छा एक्टर है। वो एक्टर के साथ साथ एक्शन भी बहुत अच्छा करते हैं और पिक्चर में वो प्रूव करके दिखाइस हे कि वो एक्शन कमाल धमाल है। तो सर, अभी अउ अच्छा अच्छा फिल्म, का फिल्म आने वाला है अभी? मोर अभी 13 जून को आने वाला है जानकी, जो दिलेश साहू के आने वाला है। पूरा भारतवर्ष में 400 से 500 सिनेमा में लगही और एकर से भी ज्यादा मास पिक्चर है। मतलब एमा तो आप बहुत अच्छा एक्शन भी करे, ओमा तो अउ अल्टीमेट। तो सर, अभी तक आप मन कतना फिल्म बना रहे हो पूरा? मैं तो बहुत सारा बना डले हूँ यार, मोला याद भी नहीं है कतका बना डले हूँ, लेकिन बहुत सारा आने वाला भी है। हाँ। पिक्चर जो है। तो सर, अभी दीक्षा जायसवाल हीरोइन के बारे में का बोलना चाहत हो सर? दीक्षा जो है बहुत अच्छा काम करे है, अपन कैरेक्टर ला बहुत अच्छा निभाए है, एकदम नेचुरल एक्टिंग करे है, बहुत अच्छा काम करे है। और ओकर एक्टिंग से मैं भी प्रभावित हूँ कि मैं सोचे नहीं रहे हूँ कि इतना अच्छा एक्टिंग ओकर निकल पाही, लेकिन बहुत अच्छा एक्टिंग करे है। तो सर, ये फिल्म कतना दिन में बनिस होही? ये फिल्म सिर्फ शूटिंग में 60 दिन लगे है, काबर कि एक्शन में बहुत ज्यादा टाइम लगे, तो शूटिंग में 60 दिन लगे पिक्चर में। नजर काबर नहीं आवत सर अब फिल्म प्रमोशन में? ओकर निजी भी प्रॉब्लम हो सकथे, तबीयत, ओकर स्वास्थ्य भी सही नहीं है, और अपन ला मोला बताइस कि स्वास्थ्य सही नहीं है, तो मैं बोला ठीक है, जब आना होही तब आबे। तो भुइयां 2 ह सर लोगन मन ला का संदेश देवत हे अइसे? भुइयां 2 जो है पूरा समाज ला ये संदेश देथे कि नशा जो है ना बहुत खराब चीज है और हमर राज्य, गांव, राज्य, शहर और पूरा देश ला नशा मुक्त होना चाहिए। Thank you. धन्यवाद सर। जतका कलाकार है बहुत मेहनत करे है, हर कोई ला श्रेय दो, एक झन ला श्रेय मत दो, काबर के हर कोई के मेहनत दिखत है, चाहे वो स्पॉट बॉय हो, चाहे वो बड़े डायरेक्टर हो या बड़े हीरो हो, जतका भी आदमी काम करे सब बहुत मेहनत करे। आपो मन हमर मन के लिए बहुत काम करे हो, तो आपो मन ला बहुत बहुत धन्यवाद। नहीं देखे पिक्चर के लेवल ही बताथे कि ओला कतना दिन के शूटिंग होना चाहिए। वही एक्शन के बारे में जो बोलूँ, जो कार वाला जो सीन, जैसे जो दिलेश ट्रक में आके, ये सीन करे में कितना चैलेंजिंग है? हाँ, बहुत चैलेंजिंग सीन है, बहुत रिस्की सीन है। अगर कोई दूसरा रहितिस तो ओला सेफ्टी भी देना लगतिस, लेकिन वो एक्शन स्टार है, तेकर सेती वो खट से, और सीन ला करे में 3 दिन लग गया हमन ला। सर, ये फिल्म जहाँ खत्म हो रही, वहीं से आप मन फिल्म ला स्टार्ट करे हैं, लेकिन एक चीज के कमी खला, जैसे लोगन मन कह रहे हैं, हेमा शुक्ला जी हम नजर नहीं आई। हाँ, हेमा शुक्ला जी ला ओकर कमी महू ला खलाथे, काबर की रहना रहिस हे, लेकिन हेमा शुक्ला के नहीं रहे के एक ठा कारण है, मैं ओला बोले रहे हूँ अपन वेट बढ़ा ले, काबर की शादी के बाद अधिकतर थोड़ा सा वेट बढ़ जाथे, तो ओकर कहना रहिस हे कि मैं वेट नहीं बढ़ा सकूँ। ओकर बाद वो आइस हे फीस के बाद, तो बोलथे पहला पिक्चर जो भुइयां रहिस हे हेमा शुक्ला के वजह से हिट होइस। मोला समझ नहीं आइस कि अमलेश के वजह से हिट होइस कि हेमा के वजह से हिट होइस कि काकर वजह से हिट होइस। मोला लगथे कि मोर प्रमोशन के वजह से हिट हो रहिस हे, लेकिन सबके पूरा कलाकार मन के, का बोलथे, मेहनत रहिस हे, तेकर वजह से पिक्चर हिट होइस हे। और हेमा शुक्ला के नहीं रहे के वही कारण वो अपन हेल्थ में नहीं बढ़ाऊं करके मना कर दिस। सर, पार्ट 3 भी आने वाला है, तो पार्ट 3 में का अमलेश नागेश दिखही कि मन कुरैशी? जतका कैरेक्टर जिंदा है वो सब दिखही, जतका कैरेक्टर जिंदा है। पार्ट 1 से लेके देखत हन सर, हमन अमलेश नागेश भैया हा जो निर्देशन करे हे, नशा मुक्ति के अभियान चलात हे, हमर छत्तीसगढ़ के जनता के कहना है अमलेश नागेश भैया ला रियल में मुख्यमंत्री बनाबो। आप मन का बोलना चाहो? वो जनता जनार्दन के प्यार है, वो ना जो जनता जनार्दन बोलही ओकर साथ हमू रहिबो। अच्छा, जैसे कि हमन पिक्चर में देखत हन, एक्शन स्टार दिलेश साहू जी हा जब भी एंट्री होथे त एकदम धाय धाय एक्शन लेके आथे। वही एक तरफ देखत हन त अमलेश नागेश भैया स्वच्छता अभियान चलाथे। नशा मुक्ति भैया, अब जो नशा मुक्ति। बोला भाई, हाँ, बोलो, बोलो, मैं समझाता हूँ। स्वच्छता अभियान चलाथे, लेकिन कहीं ना कहीं जो गुइयां टीम के पूरा टीम यहाँ पे है, लेकिन पूरा जनता मिस करत है हमर बवंडर ला। का बोलना चाहू आप? मैं वो कहा, सब झन मिस करत है, महू मिस करत हूँ, लेकिन बोले ना, सबके अपन प्रॉब्लम होही, ओकर कोई प्रॉब्लम हो, नहीं आ पाइस होही, बस वही बात है। और पूरा छत्तीसगढ़ चाहत है ओला अभी ये सिनेमा में देखे बर, सिनेमा तो ओकर अपन जवाबदारी होना चाहिए, मोर जवाबदारी नहीं। अगर कोई इंसान 1 रुपया ले, 1000 ले, 1 लाख ले, 1 करोड़ रुपया ले, अगर काकरो कोई काम बर अगर पैसा ले तो ओकर जवाबदारी बनना चाहिए कि ओला खड़ा होना चाहिए। जैसे आप काकरो लिए काम करत हो तो आप आके खड़ा करे हुए हो ना कि मोर जवाबदारी, मोर काम है, मैं जाके करूँ, वैसे ओमन ला भी आना चाहिए। अच्छा, अमलेश नागेश के साथ अभी तक आप मन कतना प्रोजेक्ट करे के प्लान कर? अमलेश नागेश के साथ तो बहुत सारा प्रोजेक्ट करना है, लेकिन तीन पिक्चर हमर मन के अभी पोस्टर आ चुके हैं, वो पिक्चर तो होही। कोया पिक्चर के भी पोस्टर आ रहिस हवय, का कोया पिक्चर रिलीज हो पाही कि नहीं? बिल्कुल रिलीज होही, मोहित साहू करिए नहीं होही, सब नहीं हो सके यार, सब जनता मन के प्यार है, तुहर मन के प्यार है, काबर नहीं हो रिलीज? अमलेश नागेश अभी इतना सारा कुछ दिन के मन में आवत नहीं है, ओकर कोई वजह? अब देखो, ओकर से मिल पाना मोरो लिए इजी नहीं है। मैं फोन लगाता हूँ, फोन नहीं लगे, ओकर से बात नहीं हो पाए महीना महीना भर। लेकिन हाँ, जब भी वो रायपुर आते हैं, मोर से मिल के जाते हैं। प्रकाश अवस्थी की बात करूँ तो फिर एक अलग ही रूप हम देखे हैं, क्या कहना चाहूँगा? हाँ, प्रकाश अवस्थी सर मोर रिक्वेस्ट करे रहे, मैं वो डिमांड में रहिसे, मैं करण खान और प्रकाश अवस्थी जी ला दूँ करके, लेकिन करण खान जी भी रहितिस अगर वो टाइम देतिस ना, लेकिन व्यस्तता के कारण वो टाइम नहीं दे पाइस तो नहीं रहिसे, ओकर जगह ला कोई दूसरा करिसे। यहाँ मैं एक चीज कहना चाहूँ, अगले जो, मतलब जो निवेदन है, अगर अनुज शर्मा भी आते, करण खान भी आते पार्ट 3 में, तो एक तो बड़ा ही अलग ही लेवल। मैं अपन प्रपोजल सामने वाला मन करा भेजूँ, अगर उमन स्वीकार करिए तो मोर लिए सौभाग्य वाली बात रही, मैं बिल्कुल ओकर मन के साथ काम करूँ। भुइयां 2 हिंदी वर्जन आने वाला है कि नहीं आने वाला? भुइयां 2 ऐप में आई, हिंदी वर्जन ऐप में आई, ऐप में। अभी कै ठन भाषा में रिलीज होय सर, भुइयां 2? अभी एक भाषा में होही, उड़ीसा में 23 तारीख को होही यही महीना, और भोजपुरी में 30 तारीख को होही। चौहान के रोल थोड़ा से कम लगिस, एकर बारे में बात करें। नहीं, वो एक कैरेक्टर है, वो कैरेक्टर है जेला ओला निभाना रहिसे। अब कैरेक्टर बर ना एक सीन काफी रहिथे, जैसे मन कुरैशी लास्ट में ही सब सीटी ताली लेगिस ना, वो कैरेक्टर अपन रोल करिसे और वो अच्छा करिसे। बिल्कुल एक सामाजिक संदेश जैसे नशा मुक्ति के अलावा अगला जो प्रोजेक्ट है, दुनिया की काम संदेश हो सकते, थोड़ा सा हिंट दे दें। नहीं, ओला हिंट दूँ तो फिर गड़बड़ हो जाही ना, आज फिर तुमन बोलो यार, हो तो ओला तो सिनेमा में देखो। और आने वाला 10 साल में छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री अपन कहाँ तक? छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री जो है, आने वाला 10 साल में 100 करोड़ के बिजनेस करही, 100 करोड़ के, 100 करोड़ के बिजनेस करही, ये मैं सपना देखत हूँ। और मोर साथ साथ पूरा इंडस्ट्रीज के कलाकार, बड़े बड़े डायरेक्टर, जो नए डायरेक्टर आते, जो नया प्रोड्यूसर आते, पुराना प्रोड्यूसर है, सब सपना देखते हैं। भुइयां 3 कब तक आ जाए सर, बताओ? अभी देखे रहे हो, 2027 मई में, ठीक से मई में आना। अच्छा, जैसे कि हमन देखे हैं, पार्ट 1 में हेमा शुक्ला जी है तो रही।